नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के ए एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भाई लोग, आज खेसारी लाल यादव जी के नयका गाना तीन थान रिलीज हो गईल बाटे। वीडियो के क्वालिटी देख के लगता कि हाँ एक एक हल जला काम से जवाब दे। का वीडियो के क्वालिटी बा, का म्यूजिक बा, का लिरिक्स बाटे। लिरिक्स राइटर सुदीप समीर जी, वीडियो के डायरेक्टर बाटे पवन पाल जी, एकरे अलावा म्यूजिक डायरेक्टर मुलायम यादव जी, खेसारी लाल यादव जी के साथे अनुपमा यादव जी गोले बाड़ी। गाना में तीन तीन एक्ट्रेस फीचर भइल बाड़ी, पारुल यादव जी, रक्षा गुप्ता जी और रानी जी। तो वीडियो के क्वालिटी एक नंबर के बाद एकर पूरा श्रेय वीडियो डायरेक्टर पवन पाल जी के जाता। और जब आप इतना बढ़िया क्वालिटी देव तो फैंस भी आपके निराश ना करी हैं। गाना के पूरा फील लेवे खातिर 3 मिनट के गाने के कम से कम आपके 8 से 10 बार सुने के मन करी। बहुत अच्छा गाना बाटे और फैंस के रिस्पांस भी बहुत बढ़िया बाटे। लगभग गाना का रिलीज भइले 4 घंटा हो गईल बा, जेमन 7 लाख से ऊपर व्यूज़ बाटे, 1,30,000 के ऊपर लाइक बाटे और 80,000 के ऊपर कमेंट बाटे। बहुत अच्छा रिस्पांस बा। खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे गाना रिलीज भइल बाटे। तो आप लोग जा कर के गाना के सुनिए और सुन के बताएं कमेंट बॉक्स में कि आप लोगन के गाना कैसन लगल। फिलहाल आज के खबर में बस इतना ही। हम आप लोग से मिले नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।